तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए हैं। हमर वीडियो देखते रहो संगवारी हो, तब तक के लिए बने रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब मन कैसे हो? तो संगवारी हो, हमन जात हन शादी के बाद अपन मायके, फर्स्ट बार संगवारी हो, शादी के बाद पहली बार जात हों संगवारी हो। और संगवारी हो, मैं हा घर से वीडियो नहीं बना पाए हों, काबर कि मोला जल्दी जल्दी से जाना रहिस हे, काबर कि हमन बहुत सारा सामान पकड़े हन, तेला मैं आप मन ला दिखात हों। ए दे, एला संगवारी हो, हमला दुकान में देना है, वापस करना है, एकर सेती हमन ह जल्दी जल्दी निकले हवन, काबर कि धूप भी बहुत ज़्यादा हो गे रहिस हे संगवारी हो, तेकर सेती हमन ला जल्दी से निकलना पड़िस। एकर सेती मोला घर से वीडियो नहीं बना पाए हों। तो संगवारी हो, हमन निकल गए हवन अपन मायके की तरफ। अउ देख सकथो संगवारी हो, जंगल ह भी एकदम हरा भरा दिखत हे, काबर कि नया पत्ता आ हे त, तेकर वजह से एकदम मस्त दिखत हवे जंगल भी ह। तो संगवारी हो, हमन ह जात हन फाइनली, दोनों कोई जात हन। अउ मायके में जात हन ता वहाँ का हे तेला भी मैं आप मन बताहूँ, हमन ह काबर गे हवन तेन ला। तो संगवारी हो, मोला लग गे रहिस हे पानी प्यास, तो मैं ह पियत हों संगवारी हो पानी। अउ देख सकथो, यह मस्त गाड़ी में बैठ के पीस हे संगवारी हो, माजा ले रहिस हे त, अउ मैं पिए हों संगवारी हो पानी। तो संगवारी हो, चलो फिर हमन ह फिर से अब निकलबो संगवारी हो, हमन पानी वगैरह पी चुके हवन। तो हमन निकलबो संगवारी हो, एकर बाद फिर से अपन गांव के तरफ संगवारी हो। देख सकथो आप मन ह जल्दी से। अउ संगवारी हो, धूप भी बहुत ज़्यादा हो गे रहिस हे संगवारी हो, तेकर सेती मैं ह बहुत कम वीडियो बना पाए हों। अउ हमन ह संगवारी हो पहुँच गए हन अपन गांव के रास्ता में, जो कि सामने में हवे ते वाला कच्ची रास्ता, कुछ दूर में ही संगवारी हो हमर बस्ती। देख सकथो, मैं ह संगवारी हो आप मन ला घर जाए के बाद दिखाहूँ। तो आप मन ह ब्लॉग वीडियो में इसने ही बने रहो संगवारी हो। अउ हाँ, मैं साड़ी में कैसे लगत हों संगवारी हो, तेला भी आप मन ह कमेंट करके बताओ, अउ शादी के बाद मैं कैसे दिखत हों। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए हन हमर घर में। देख सकथो, बाकी मन ह ओ साइड हे, मैं हूँ घर में बैठे हों संगवारी हो। कल तो वीडियो नहीं बना पाए रहे हों पहुँचे ओकर बाद, काबर कि मेहमान रहिस हे, त मन घर जात रहिस हे, त जल्दी जल्दी में नहीं बना पाए हों। तो आप मन देख सकथो, मैं पहुँच गई हूँ अपन घर। चलो संगवारी हो, वीडियो ला यहीं एंड करथन और ब्लॉग वीडियो देखते रहो संगवारी हो। तब तक के लिए बने रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।